कहाँ हस रे? खा डरे खाना? नइ खाए हंव, गैस ह खतम होगे। अउ तैं जानत हस ना, गैस के रेट भारी बढ़े। गैस ह खतम होगे, तब कइसे करबे रे? जात हंव, कइसे करहूं, बाहिर म खाहूं। काबर बाहिर म खाबे रे? बेमेतरा म हस त मौसमी घर खा लेबे। कहाँ ओखर इहाँ जाबे ओ? जा न, तोला कब के बलावत हे ओ रे, जा उहें खा लेबे। अइसे का? भांचा भंसुरा ल कुछु दे देबे, पुरसोत्तम महीना हे, अउ तैं उहें खा लेबे। तैं जानत हस ना अम्मा, मोर में पइसा नइ रहय ओ। ले तैं आबे त मैं 500 रुपया देहां तो। गरीब हो ना आदमी। तैं देबे मोर पइसा? यो साला अपनी आदत से गरीब हो। दीदी, दीदी। हाँ, अच्छा, बैठक में भाई। हाँ। अरे भांचा, का हाल चाल? तबीयत ठीक होइस तो? अरे ममा, सब ठीक। अरे आ गेच रे, अम्मा मोला सब बता डरे हे, खाना बन गे हे, तैं हाथ मुंह धो ले। खाना ह बन गे हे, एक बार टेस्ट करके देख लेथंव। अई, एमा त नमक ह कम हे ओ। अई, नमक ह खतम होगे, रुक अपन भाई ल बोलत। सुन ना भाई, जा तो रे, दे नमक खतम होगे, दे तीर के दुकान ले नमक ले आ। हाँ, ठीक हे ना दीदी, मैं ले आहूं। नहीं लगे दीदी, मैं ले आहूं। दुकान जात हस का ममा? महूं जाहूं। मैं तोला नइ ले जांव भांचा, ओ मेर जाके तैं खाही खाहूं कहिबे। ले ना ममा, महूं ले जा ममा, महूं जाहूं। ओ मेर जाके कुछ मांगबे वांगबे मत भाई, मोर में पइसा वइसा नइ हे। ठीक ममा, नइ खांव। पक्का ना? पक्का। हाँ, चल त फेर। चल। कोन मेर हे भांचा दुकान ह? यही मेर हवय ममा। अउ कका, नमक हवय का? हाँ, हाँ, देवत। मामा, मामा, चॉकलेट खवा दे ना। अरे फेर भांचा तैं चालू होगेच। प्लीज मामा, खवा दे ना। तैं बोले रहेस भांचा कुछ नइ खाबे कहिके, तभे त लाए हंव। लगत हे कंजूसा मामा त मोला लेवाय नहीं, मोहिल कुछ करे ल पड़ही। लेकिन एक सेकंड। अभी बदत है भाई, अभी बदत है। दे दे नमक। कतेक होगे अंकल? 1540 रुपया। 1540 रुपया? अरे भाई, 40 रुपया नमक के, 1500 भांचा चॉकलेट के डब्बा लेके भागे हे, नइ देखेस का? अरे भांचा, फेर चूना लगा देस। अउ कंजूसी करबे मामा, मजा आइस। अरे पुरुषोत्तम के महीना यार, खवा दे ना भांचा ला। अरे का पुरुषोत्तम के महीना, पिछले बार 3000 के चूना लगा दिस, ए बार 1500 के लगा दिस।